श्री गणेशाय नमः। अथ श्री आदित्य हृदय स्तोत्रम्। ततो युद्ध परिश्रान्तं समरे चिन्तया स्थितं रावणं चाग्रतो दृष्ट्वा युद्धाय समुपस्थितं दैवतैश्च समागम्य द्रष्टुमभ्यागतो रणम् उपगम्याब्रवीद्राम मगस्त्यो भगवान् ऋषिः राम राम महाबाहो शृणु गुह्यं सनातनं येन सर्वा नरीन् वत्स समरे विजयिष्यसि आदित्यहृदयं पुण्यं सर्वशत्रुविनाशनं जयावहं जपे नित्यम् अक्षयं परमं शिवम् सर्वमङ्गलमाङ्गल्यं सर्वपापप्रणाशनं चिन्ताशोकप्रशमनम् आयुर्वर्धनमुत्तमं रश्मिमन्तं समुद्यन्तं देवासुरनमस्कृतं पूजयस्व विवस्वन्तं भास्करं भुवनेश्वरं सर्वदेवात्मको ह्येष तेजस्वी रश्मिभावनः एष देवासुरगणान् लोकान् पाति गभस्तिभिः एष ब्रह्मा च विष्णुश्च शिवः स्कन्दः प्रजापतिः महेन्द्रो धनदः कालो यमः सोमो ह्यपाम्पतिः पितरो वशवः साध्या ह्यश्विनौ मरुतो मनुः वायुर्वह्निः प्रजाप्राण ऋतुकर्ता प्रभाकरः आदित्यः सविता सूर्यः खगः पूषा गभस्तिमान् सुवर्णसदृशो भानुर्हिरण्यरेता दिवाकरः हरिदस्वः सहस्रार्चिः सप्तसप्तिर्मरीचिमान् तिमिरोन्मथनः शम्भुस्त्वष्टा मार्तण्डकोशुमान् हिरण्यगर्भः शिशिरस्तपनो भास्करो रविः अग्निगर्भोदितेः पुत्रः शङ्खः शिशिरनाशनः व्योमनाथस्तमो भेदी ऋग्यजुः सामपारगः घनवृष्टिरपां मित्रो विन्ध्यवीथिप्लवङ्गमः आतपी मण्डली मृत्युः पिङ्गलः सर्वतापनः कविरविश्वो महातेजः रक्तः सर्वभवोद्भवः नक्षत्रग्रहताराणाम् अधिपो विश्वभावनः तेजसामपि तेजस्वी द्वादशात्मन्नमोऽस्तु ते नमः पूर्वाय गिरये पश्चिमायाद्रये नमः ज्योतिर्गणानां पतये दिनाधिपतये नमः जयाय जयभद्राय हर्यश्वाय नमो नमः नमो नमः सहस्रांशो आदित्याय नमो नमः नम उग्राय वीराय सारंगाय नमो नमः नमः पद्मप्रबोधाय मार्तण्डाय नमो नमः ब्रह्मेशानाच्युतेशाय सूर्यायादित्यवर्चसे भास्वते सर्वभक्षाय रौद्राय वपुषे नमः तमोघ्नाय हिमघ्नाय शत्रुघ्नायामितात्मने कृतघ्नघ्नाय देवाय ज्योतिषां पतये नमः तप्तचामीकराभाय वहनये विश्वकर्मणे नमस्तमोभिनिघ्नाय रुचये लोकसाक्षिणे नाशयत्येष वैभूतं तदेव सृजति प्रभुः पायत्येष तपत्येष वर्षत्येष गभस्तिभिः एष सुप्तेषु जागर्ति भूतेषु परिनिष्ठितः एष एवाग्निहोत्रं च फलं चैवाग्निहोत्रिणां
वेदाश्च क्रतवश्चैव क्रतूनां फलमेव च यानि कृत्यानि लोकेषु सर्व एष रविः प्रभुः एनमापत्सु कृच्छ्रेषु कान्तारेषु भयेषु च कीर्तयन् पुरुषः कश्चिन् नावसीदति राघव पूजयस्वैनमेकाग्रो देवदेवं जगत्पतिम् एतत् त्रिगुणितं जप्त्वा युद्धेषु विजयिष्यसि अस्मिन् क्षणे महाबाहो रावणं त्वं वधिष्यसि एवमुक्त्वा तदागस्त्यो जगाम च यथागतम् एतत् श्रुत्वा महातेजा नष्टशोको भवत्तदा धारयामास सुप्रीतो राघवः प्रयतात्मवान् आदित्यं प्रेक्ष्य जप्त्वा तु परं हर्षमवाप्तवान् त्रिराचम्य शुचिर्भूत्वा धनुरादाय वीर्यवान् रावणं प्रेक्ष्य हृष्टात्मा युद्धाय समुपागमत् सर्वयत्नेन महता वधे तस्य धृतोऽभवत् अथ रविरवदन्निरीक्ष्य रामं मुदितमनः परमं प्रहृष्यमाणः निशिचरपतिसंशयं विदित्वा सुरगणमध्यगतो वचस्त्वरेति सूर्यदेवाय नमः। अथ श्रीकृष्णप्रोक्तं दुर्गा स्तोत्रम्। श्रीकृष्ण उवाच त्वमेव सर्वजननी मूलप्रकृतिरीश्वरी त्वमेवाद्या सृष्टिविधौ स्वेच्छया त्रिगुणात्मिका कार्यार्थे सगुणा त्वं च वस्तुतो निर्गुणा स्वयं परब्रह्मस्वरूपा त्वं सत्या नित्या सनातनी तेजस्वरूपा परमा भक्तानुग्रहविग्रहा सर्वस्वरूपा सर्वेशा सर्वाधारा परात्परा सर्वबीजस्वरूपा च सर्वपूज्या निराश्रया सर्वज्ञा सर्वतो भद्रा सर्वमङ्गलमङ्गला सर्वबुद्धिस्वरूपा च सर्वशक्तिस्वरूपिणी सर्वज्ञानप्रदा देवी सर्वज्ञा सर्वभाविनी त्वं स्वाहा देवदाने च पितृदाने स्वधा स्वयं दक्षिणा सर्वदाने च सर्वशक्तिस्वरूपिणी निद्रा त्वं च दया त्वं च तृष्णा त्वं चात्मनः प्रिया क्षुत्क्षान्तिः शान्तिरीशा च शान्तिः सृष्टिश्च शाश्वती श्रद्धा पुष्टिश्च तन्द्रा च लज्जा शोभा दया तथा सतां सम्पत्स्वरूपा श्रीर्विपत्तिरसतामिह प्रीतिरूपा पुण्यवतां पापिनां कलहाङ्कुरा शश्वत्कर्ममयी शक्तिः सर्वदा सर्वजीविनां देवेभ्यः स्वपदो दात्री धातुर्धात्री कृपामयी हिताय सर्वदेवानां सर्वासुरविनाशिनी योगिनिद्रा योगरूपा योगदात्री च योगिनां सिद्धिस्वरूपा सिद्धानां सिद्धिदा सिद्धयोगिनी ब्रह्माणी माहेश्वरी च विष्णुमाया च वैष्णवी भद्रदा भद्रकाली च सर्वलोकभयङ्करी ग्रामे ग्रामे ग्रामदेवी गृहदेवी गृहे गृहे शतां कीर्तिः प्रतिष्ठा च निन्दा त्वं सतां सदा महायुद्धे महामारी दुष्टसंहाररूपिणी
रक्षास्वरूपा शिष्टानां मातेव हितकारिणी वन्द्या पूज्या स्तुता त्वं च ब्रह्मादीनां च सर्वदा ब्रह्मण्यरूपा विप्राणां तपस्या च तपस्विनां विद्या विद्यावतां त्वं च बुद्धिर्बुद्धिमतां सतां मेधा स्मृतिस्वरूपा च प्रतिभा प्रतिभावतां राज्ञां प्रतापरूपा च विशां वाणिज्यरूपिणी सृष्टौ सृष्टिस्वरूपा त्वं रक्षारूपा च पालने तथान्ते त्वं महामारी विश्वे विश्वैश्च पूजिते कालरात्रिर्महारात्रिर्मोहरात्रिश्च मोहिनी दुरत्यया मे माया त्वं यया सम्मोहितं जगत् यया मुग्धो हि विद्वांश्च मोक्षमार्गं न पश्यति इत्यात्मना कृतं स्तोत्रं दुर्गाया दुर्गनाशनं पूजाकाले पठेद्यो हि सिद्धिर्भवति वाञ्छिता वन्ध्या च काकवन्ध्या च मृतवत्सा च दुर्भगा श्रुत्वा स्तोत्रं वर्षमेकं सुपुत्रं लभते ध्रुवं कारागारे महाघोरे यो बद्धो दृढबन्धने श्रुत्वा स्तोत्रं मासमेकं बन्धनान्मुच्यते ध्रुवं यक्ष्मग्रस्तो गलत्कुष्ठी महाशूली महाज्वरी श्रुत्वा स्तोत्रं वर्षमेकं सद्यो रोगात् प्रमुच्यते पुत्रभेदे प्रजाभेदे पत्नीभेदे च दुर्गतः श्रुत्वा स्तोत्रं मासमेकं लभते नात्र संशयः राजद्वारे श्मशाने च महारण्ये रणस्थले हिंस्त्रजन्तुसमीपे च श्रुत्वा स्तोत्रं प्रमुच्यते गृहदाहे च दावाग्नौ दस्युसैन्यसमन्विते स्तोत्रश्रवणमात्रेण लभते नात्र संशयः महादरिद्रो मूर्खश्च वर्षं स्तोत्रं पठेत्तु यः विद्यावान् धनवांश्चैव स भवेन्नात्र संशयः। अथ श्री राधा स्तोत्रम्। गृहे राधा वने राधा राधा पृष्ठे पुरः स्थिता यत्र यत्र स्थिता राधा राधैवाराध्यते मया जिह्वा राधा श्रुतौ राधा राधा नेत्रे हृदि स्थिता सर्वाङ्गव्यापिनी राधा राधैवाराध्यते मया पूजा राधा जपो राधा राधिका चाभिवन्दने स्मृतौ राधा शिरो राधा राधैवाराध्यते मया गाने राधा गुणे राधा राधिका भोजने गतौ रात्रौ राधा दिवा राधा राधैवाराध्यते मया माधुर्ये मधुरा राधा महत्त्वे राधिका गुरुः सौन्दर्ये सुन्दरी राधा राधैवाराध्यते मया राधा रससुधा सिन्धु राधा सौभाग्यमञ्जरी राधा व्रजाङ्गना मुख्या राधैवाराध्यते मया राधा पद्मानना पद्मा पद्मोद्भवसुपूजिता पद्मे विवेचिता राधा राधैवाराध्यते मया राधा कृष्णात्मिका नित्यं कृष्णो राधात्मको ध्रुवं वृन्दावनेश्वरी राधा राधैवाराध्यते मया
जिह्वाग्रे राधिका नाम, नेत्राग्रे राधिका तनुः, कर्णे च राधिका कीर्तिर्मानसे राधिका सदा। कृष्णेन पठितं स्तोत्रं राधिका प्रीतये परं। यः पठेत् प्रयतो नित्यं राधा कृष्णान्तिगो भवेत्। आराधितमनः कृष्णो राधाराधितमानसः। कृष्णाकृष्टमना राधा, राधा कृष्णेति यः पठेत्। श्रीसूर्य दुर्गा राधा देव्यार्पणमस्तु। अथ श्री आदित्यहृदय स्तोत्रम्। ततो युद्धपरिश्रान्तं समरे चिन्तया स्थितं, रावणं चाग्रतो दृष्ट्वा युद्धाय समुपस्थितं। दैवतैश्च समागम्य द्रष्टुमभ्यागतो रणम्। उपगम्याब्रवीद्राम मगस्त्यो भगवान् ऋषिः, राम राम महाबाहो शृणु गुह्यं सनातनं। येन सर्वा नरीन् वत्स समरे विजयिष्यसि। आदित्यहृदयं पुण्यं सर्वशत्रुविनाशनं। जयावहं जपे नित्यम् अक्षयं परमं शिवं। सर्वमङ्गलमाङ्गल्यं सर्वपापप्रणाशनं। चिन्ताशोकप्रशमनम् आयुर्वर्धनमुत्तमम्। रश्मिमन्तं समुद्यन्तं देवासुरनमस्कृतं। पूजयस्व विवस्वन्तं भास्करं भुवनेश्वरं। सर्वदेवात्मको ह्येष तेजस्वी रश्मिभावनः। एष देवासुरगणान् लोकान् पाति गभस्तिभिः। एष ब्रह्मा च विष्णुश्च शिवः स्कन्दः प्रजापतिः। महेन्द्रो धनदः कालो यमः सोमो ह्यपाम्पतिः। पितरो वसवः साध्या ह्यश्विनौ मरुतो मनुः। वायुर्वह्निः प्रजाप्राण ऋतुकर्ता प्रभाकरः। आदित्यः सविता सूर्यः खगः पूषा गभस्तिमान्। सुवर्णसदृशो भानुर्हिरण्यरेता दिवाकरः। हरिदस्वः सहस्रार्चिः सप्तसप्तिर्मरीचिमान्। तिमिरोन्मथनः शम्भुस्त्वष्टा मार्तण्डकोशुमान्। हिरण्यगर्भः शिशिरस्तपनो भास्करो रविः। अग्निगर्भोदितेः पुत्रः शङ्खः शिशिरनाशनः। व्योमनाथस्तमो भेदी ऋग्यजुःसामपारगः। घनवृष्टिरपां मित्रो विन्ध्यवीथिप्लवङ्गमः। आतपी मण्डली मृत्युः पिङ्गलः सर्वतापनः। कविरविश्वो महातेजः रक्तः सर्वभवोद्भवः। नक्षत्रग्रहताराणाम् अधिपो विश्वभावनः। तेजसामपि तेजस्वी द्वादशात्मन्नमोऽस्तु ते। नमः पूर्वाय गिरये पश्चिमायाद्रये नमः। ज्योतिर्गणानां पतये दिनाधिपतये नमः। जयाय जयभद्राय हर्यश्वाय नमो नमः। नमो नमः सहस्रांशो आदित्याय नमो नमः। नम उग्राय वीराय सारंगाय नमो नमः। नमः पद्मप्रबोधाय मार्तण्डाय नमो नमः। ब्रह्मेशानाच्युतेशाय सूर्यायादित्यवर्चसे भास्वते सर्वभक्षाय रौद्राय वपुषे नमः। तमोघ्नाय हिमघ्नाय शत्रुघ्नायामितात्मने
कृतघ्नघ्नाय देवाय ज्योतिषां पतये नमः। तप्तचामीकराभाय वहनये विश्वकर्मणे नमस्तमोभिनिघ्नाय रुचये लोकसाक्षिणे। नाशयत्येष वैभूतं तदेव सृजति प्रभुः। पायत्येष तपत्येष वर्षत्येष गभस्तिभिः। एष सुप्तेषु जागर्ति भूतेषु परिनिष्ठितः। एष एवाग्निहोत्रं च फलं चैवाग्निहोत्रिणां। वेदाश्च क्रतवश्चैव क्रतूनां फलमेव च। यानि कृत्यानि लोकेषु सर्व एष रविः प्रभुः। एनमापत्सु कृच्छ्रेषु कान्तारेषु भयेषु च। कीर्तयन् पुरुषः कश्चिन् नावसीदति राघव। पूजयस्वैनमेकाग्रो देवदेवं जगत्पतिम्। एतत् त्रिगुणितं जप्त्वा युद्धेषु विजयिष्यसि। अस्मिन् क्षणे महाबाहो रावणं त्वं वधिष्यसि। एवमुक्त्वा तदागस्त्यो जगाम च यथागतम्। एतच्छ्रुत्वा महातेजा नष्टशोकोऽभवत्तदा। धारयामास सुप्रीतो राघवः प्रयतात्मवान्। आदित्यं प्रेक्ष्य जप्त्वा तु परं हर्षमवाप्तवान्। त्रिराचम्य शुचिर्भूत्वा धनुरादाय वीर्यवान्। रावणं प्रेक्ष्य हृष्टात्मा युद्धाय समुपागमत्। सर्वयत्नेन महता वधे तस्य धृतोऽभवत्। अथ रविरवदन्निरीक्ष्य रामं मुदितमनः परमं प्रहृष्यमाणः। निशिचरपतिसंशयं विदित्वा सुरगणमध्यगतो वचस्त्वरेति। सूर्यदेवाय नमः। अथ श्रीकृष्णप्रोक्तं दुर्गा स्तोत्रम्। श्रीकृष्ण उवाच त्वमेव सर्वजननी मूलप्रकृतिरीश्वरी। त्वमेवाद्या सृष्टिविधौ स्वेच्छया त्रिगुणात्मिका। कार्यार्थे सगुणा त्वं च वस्तुतो निर्गुणा स्वयं। परब्रह्मस्वरूपा त्वं सत्या नित्या सनातनी। तेजस्वरूपा परमा भक्तानुग्रहविग्रहा। सर्वस्वरूपा सर्वेशा सर्वाधारा परात्परा। सर्वबीजस्वरूपा च सर्वपूज्या निराश्रया। सर्वज्ञा सर्वतो भद्रा सर्वमङ्गलमङ्गला। सर्वबुद्धिस्वरूपा च सर्वशक्तिस्वरूपिणी। सर्वज्ञानप्रदा देवी सर्वज्ञा सर्वभाविनी। त्वं स्वाहा देवदाने च पितृदाने स्वधा स्वयं। दक्षिणा सर्वदाने च सर्वशक्तिस्वरूपिणी। निद्रा त्वं च दया त्वं च तृष्णा त्वं चात्मनः प्रिया। क्षुत्क्षान्तिः शान्तिरीशा च शान्तिः सृष्टिश्च शाश्वती। श्रद्धा पुष्टिश्च तन्द्रा च लज्जा शोभा दया तथा। सतां सम्पत्स्वरूपा श्रीर्विपत्तिरसतामिह। प्रीतिरूपा पुण्यवतां पापिनां कलहाङ्कुरा। शश्वत्कर्ममयी शक्तिः सर्वदा सर्वजीविनां। देवेभ्यः स्वपदो दात्री धातुर्धात्री कृपामयी। हिताय सर्वदेवानां सर्वासुरविनाशिनी। योगिनिद्रा योगरूपा
योगदात्री च योगिनां सिद्धिस्वरूपा सिद्धानां सिद्धिदा सिद्धयोगिनी ब्रह्माणी माहेश्वरी च विष्णुमाया च वैष्णवी भद्रदा भद्रकाली च सर्वलोकभयङ्करी ग्रामे ग्रामे ग्रामदेवी गृहदेवी गृहे गृहे शतां कीर्तिः प्रतिष्ठा च निन्दा त्वं सतां सदा महायुद्धे महामारी दुष्टसंहाररूपिणी रक्षास्वरूपा शिष्टानां मातेव हितकारिणी वन्द्या पूज्या स्तुता त्वं च ब्रह्मादीनां च सर्वदा ब्रह्मण्यरूपा विप्राणां तपस्या च तपस्विनां विद्या विद्यावतां त्वं च बुद्धिर्बुद्धिमतां सतां मेधा स्मृतिस्वरूपा च प्रतिभा प्रतिभावतां राज्ञां प्रतापरूपा च विशां वाणिज्यरूपिणी सृष्टौ सृष्टिस्वरूपा त्वं रक्षारूपा च पालने तथान्ते त्वं महामारी विश्वे विश्वैश्च पूजिते कालरात्रिर्महारात्रिर्मोहरात्रिश्च मोहिनी दुरत्यया मे माया त्वं यया सम्मोहितं जगत् यया मुग्धो हि विद्वांश्च मोक्षमार्गं न पश्यति इत्यात्मना कृतं स्तोत्रं दुर्गाया दुर्गनाशनं पूजाकाले पठेद्यो हि सिद्धिर्भवति वाञ्छिता वन्ध्या च काकवन्ध्या च मृतवत्सा च दुर्भगा श्रुत्वा स्तोत्रं वर्षमेकं सुपुत्रं लभते ध्रुवं कारागारे महाघोरे यो बद्धो दृढबन्धने श्रुत्वा स्तोत्रं मासमेकं बन्धनान्मुच्यते ध्रुवं यक्ष्मग्रस्तो गलत्कुष्ठी महाशूली महाज्वरी श्रुत्वा स्तोत्रं वर्षमेकं सद्यो रोगात् प्रमुच्यते पुत्रभेदे प्रजाभेदे पत्नीभेदे च दुर्गतः श्रुत्वा स्तोत्रं मासमेकं लभते नात्र संशयः राजद्वारे श्मशाने च महारण्ये रणस्थले हिंस्त्रजन्तुसमीपे च श्रुत्वा स्तोत्रं प्रमुच्यते गृहदाहे च दावाग्नौ दस्युसैन्यसमन्विते स्तोत्रश्रवणमात्रेण लभते नात्र संशयः महादरिद्रो मूर्खश्च वर्षं स्तोत्रं पठेत्तु यः विद्यावान् धनवांश्चैव स भवेन्नात्र संशयः। अथ श्री राधा स्तोत्रम्। गृहे राधा वने राधा राधा पृष्ठे पुरः स्थिता यत्र यत्र स्थिता राधा राधैवाराध्यते मया जिह्वा राधा श्रुतौ राधा राधा नेत्रे हृदि स्थिता सर्वाङ्गव्यापिनी राधा राधैवाराध्यते मया पूजा राधा जपो राधा राधिका चाभिवन्दने स्मृतौ राधा शिरो राधा राधैवाराध्यते मया गाने राधा गुणे राधा राधिका भोजने गतौ रात्रौ राधा दिवा राधा राधैवाराध्यते मया माधुर्ये मधुरा राधा महत्त्वे राधिका गुरुः सौन्दर्ये सुन्दरी राधा
राधैवाराध्यते मया राधारससुधा सिन्धु राधा सौभाग्यमञ्जरी राधाव्रजाङ्गना मुख्या राधैवाराध्यते मया राधा पद्मानना पद्मा पद्मोद्भवसुपूजिता पद्मे विवेचिता राधा राधैवाराध्यते मया राधा कृष्णात्मिका नित्यं कृष्णो राधात्मको ध्रुवं वृन्दावनेश्वरी राधा राधैवाराध्यते मया जिह्वाग्रे राधिका नाम नेत्राग्रे राधिका तनुः कर्णे च राधिका कीर्तिर्मानसे राधिका सदा कृष्णेन पठितं स्तोत्रं राधिका प्रीतये परं यः पठेत् प्रयतो नित्यं राधा कृष्णान्तिगो भवेत् आराधितमनः कृष्णो राधाराधितमानसः कृष्णाकृष्टमना राधा राधा कृष्णेति यः पठेत् श्रीसूर्य दुर्गा राधा देव्यार्पणमस्तु। अथ श्री आदित्यहृदय स्तोत्रम्। ततो युद्धपरिश्रान्तं समरे चिन्तया स्थितं रावणं चाग्रतो दृष्ट्वा युद्धाय समुपस्थितं दैवतैश्च समागम्य द्रष्टुमभ्यागतो रणम् उपगम्याब्रवीद्राम मगस्त्यो भगवान् ऋषिः राम राम महाबाहो शृणु गुह्यं सनातनं येन सर्वा नरीन् वत्स समरे विजयिष्यसि आदित्यहृदयं पुण्यं सर्वशत्रुविनाशनं जयावहं जपे नित्यम् अक्षयं परमं शिवं सर्वमङ्गलमाङ्गल्यं सर्वपापप्रणाशनं चिन्ताशोकप्रशमनम् आयुर्वर्धनमुत्तमं रश्मिमन्तं समुद्यन्तं देवासुरनमस्कृतं पूजयस्व विवस्वन्तं भास्करं भुवनेश्वरं सर्वदेवात्मको ह्येष तेजस्वी रश्मिभावनः एष देवासुरगणान् लोकान् पाति गभस्तिभिः एष ब्रह्मा च विष्णुश्च शिवः स्कन्दः प्रजापतिः महेन्द्रो धनदः कालो यमः सोमो ह्यपाम्पतिः पितरो वशवः साध्या ह्यश्विनौ मरुतो मनुः वायुर्वह्निः प्रजाप्राण ऋतुकर्ता प्रभाकरः आदित्यः सविता सूर्यः खगः पूषा गभस्तिमान् सुवर्णसदृशो भानुर्हिरण्यरेता दिवाकरः हरिदस्वः सहस्रार्चिः सप्तसप्तिर्मरीचिमान् तिमिरोन्मथनः शम्भुस्त्वष्टा मार्तण्डकोशुमान् हिरण्यगर्भः शिशिरस्तपनो भास्करो रविः अग्निगर्भोदितेः पुत्रः शङ्खः शिशिरनाशनः व्योमनाथस्तमो भेदी ऋग्यजुःसामपारगः घनवृष्टिरपां मित्रो विन्ध्यवीथिप्लवङ्गमः आतपी मण्डली मृत्युः पिङ्गलः सर्वतापनः कविरविश्वो महातेजः रक्तः सर्वभवोद्भवः नक्षत्रग्रहताराणाम् अधिपो विश्वभावनः तेजसामपि तेजस्वी द्वादशात्मन्नमोऽस्तु ते नमः पूर्वाय गिरये पश्चिमायाद्रये नमः ज्योतिर्गणानां पतये दिनाधिपतये नमः
जयाय जयभद्राय हर्यश्वाय नमो नमः। नमो नमः सहस्रांशो आदित्याय नमो नमः। नम उग्राय वीराय सारंगाय नमो नमः। नमः पद्मप्रबोधाय मार्तण्डाय नमो नमः। ब्रह्मेशानाच्युतेशाय सूर्यायादित्यवर्चसे भास्वते सर्वभक्षाय रौद्राय वपुषे नमः। तमोघ्नाय हिमघ्नाय शत्रुघ्नायामितात्मने कृतघ्नघ्नाय देवाय ज्योतिषां पतये नमः। तप्तचामीकराभाय वहनये विश्वकर्मणे नमस्तमोभिनिघ्नाय रुचये लोकसाक्षिणे। नाशयत्येष वैभूतं तदेव सृजति प्रभुः। पायत्येष तपत्येष वर्षत्येष गभस्तिभिः। एष सुप्तेषु जागर्ति भूतेषु परिनिष्ठितः। एष एवाग्निहोत्रं च फलं चैवाग्निहोत्रिणां। वेदाश्च क्रतवश्चैव क्रतूनां फलमेव च। यानि कृत्यानि लोकेषु सर्व एष रविः प्रभुः। एनमापत्सु कृच्छ्रेषु कान्तारेषु भयेषु च। कीर्तयन् पुरुषः कश्चिन् नावसीदति राघव। पूजयस्वैनमेकाग्रो देवदेवं जगत्पतिम्। एतत्त्रिगुणितं जप्त्वा युद्धेषु विजयिष्यसि। अस्मिन् क्षणे महाबाहो रावणं त्वं वधिष्यसि। एवमुक्त्वा तदागस्त्यो जगाम च यथागतम्। एतच्छ्रुत्वा महातेजा नष्टशोकोऽभवत्तदा। धारयामास सुप्रीतो राघवः प्रयतात्मवान्। आदित्यं प्रेक्ष्य जप्त्वा तु परं हर्षमवाप्तवान्। त्रिराचम्य शुचिर्भूत्वा धनुरादाय वीर्यवान्। रावणं प्रेक्ष्य हृष्टात्मा युद्धाय समुपागमत्। सर्वयत्नेन महता वधे तस्य धृतोऽभवत्। अथ रविरवदन्निरीक्ष्य रामं मुदितमनः परमं प्रहृष्यमाणः। निशिचरपतिसंशयं विदित्वा सुरगणमध्यगतो वचस्त्वरेति। सूर्यदेवाय नमः। अथ श्रीकृष्णप्रोक्तं दुर्गा स्तोत्रम्। श्रीकृष्ण उवाच त्वमेव सर्वजननी मूलप्रकृतिरीश्वरी। त्वमेवाद्या सृष्टिविधौ स्वेच्छया त्रिगुणात्मिका। कार्यार्थे सगुणा त्वं च वस्तुतो निर्गुणा स्वयं। परब्रह्मस्वरूपा त्वं सत्या नित्या सनातनी। तेजस्वरूपा परमा भक्तानुग्रहविग्रहा। सर्वस्वरूपा सर्वेशा सर्वाधारा परात्परा। सर्वबीजस्वरूपा च सर्वपूज्या निराश्रया। सर्वज्ञा सर्वतो भद्रा सर्वमङ्गलमङ्गला। सर्वबुद्धिस्वरूपा च सर्वशक्तिस्वरूपिणी। सर्वज्ञानप्रदा देवी सर्वज्ञा सर्वभाविनी। त्वं स्वाहा देवदाने च पितृदाने स्वधा स्वयं। दक्षिणा सर्वदाने च सर्वशक्तिस्वरूपिणी। निद्रा त्वं च दया त्वं च तृष्णा त्वं चात्मनः प्रिया। क्षुत्क्षान्तिः शान्तिरीशा च शान्तिः सृष्टिश्च शाश्वती।
श्रद्धा पुष्टिश्च तन्द्रा च लज्जा शोभा दया तथा सतां सम्पत्स्वरूपा श्रीर्विपत्तिरसतामिह प्रीतिरूपा पुण्यवतां पापिनां कलहाङ्कुरा शश्वत्कर्ममयी शक्तिः सर्वदा सर्वजीविनां देवेभ्यः स्वपदो दात्री धातुर्धात्री कृपामयी हिताय सर्वदेवानां सर्वासुरविनाशिनी योगिनिद्रा योगरूपा योगदात्री च योगिनां सिद्धिस्वरूपा सिद्धानां सिद्धिदा सिद्धयोगिनी ब्रह्माणी माहेश्वरी च विष्णुमाया च वैष्णवी भद्रदा भद्रकाली च सर्वलोकभयङ्करी ग्रामे ग्रामे ग्रामदेवी गृहदेवी गृहे गृहे शतां कीर्तिः प्रतिष्ठा च निन्दा त्वं सतां सदा महायुद्धे महामारी दुष्टसंहाररूपिणी रक्षास्वरूपा शिष्टानां मातेव हितकारिणी वन्द्या पूज्या स्तुता त्वं च ब्रह्मादीनां च सर्वदा ब्रह्मण्यरूपा विप्राणां तपस्या च तपस्विनां विद्या विद्यावतां त्वं च बुद्धिर्बुद्धिमतां सतां मेधा स्मृतिस्वरूपा च प्रतिभा प्रतिभावतां राज्ञां प्रतापरूपा च विशां वाणिज्यरूपिणी सृष्टौ सृष्टिस्वरूपा त्वं रक्षारूपा च पालने तथान्ते त्वं महामारी विश्वे विश्वैश्च पूजिते कालरात्रिर्महारात्रिर्मोहरात्रिश्च मोहिनी दुरत्यया मे माया त्वं यया सम्मोहितं जगत् यया मुग्धो हि विद्वांश्च मोक्षमार्गं न पश्यति इत्यात्मना कृतं स्तोत्रं दुर्गाया दुर्गनाशनं पूजाकाले पठेद्यो हि सिद्धिर्भवति वाञ्छिता वन्ध्या च काकवन्ध्या च मृतवत्सा च दुर्भगा श्रुत्वा स्तोत्रं वर्षमेकं सुपुत्रं लभते ध्रुवं कारागारे महाघोरे यो बद्धो दृढबन्धने श्रुत्वा स्तोत्रं मासमेकं बन्धनान्मुच्यते ध्रुवं यक्ष्मग्रस्तो गलत्कुष्ठी महाशूली महाज्वरी श्रुत्वा स्तोत्रं वर्षमेकं सद्यो रोगात् प्रमुच्यते पुत्रभेदे प्रजाभेदे पत्नीभेदे च दुर्गतः श्रुत्वा स्तोत्रं मासमेकं लभते नात्र संशयः राजद्वारे श्मशाने च महारण्ये रणस्थले हिंस्त्रजन्तुसमीपे च श्रुत्वा स्तोत्रं प्रमुच्यते गृहदाहे च दावाग्नौ दस्युसैन्यसमन्विते स्तोत्रश्रवणमात्रेण लभते नात्र संशयः महादरिद्रो मूर्खश्च वर्षं स्तोत्रं पठेत्तु यः विद्यावान् धनवांश्चैव स भवेन्नात्र संशयः। अथ श्री राधा स्तोत्रम्। गृहे राधा वने राधा राधा पृष्ठे पुरः स्थिता यत्र यत्र स्थिता राधा राधैवाराध्यते मया जिह्वा राधा श्रुतौ राधा राधा नेत्रे हृदि स्थिता सर्वाङ्गव्यापिनी राधा
राधैवाराध्यते मया पूजा राधा जपो राधा राधिका चाभिवन्दने स्मृतौ राधा शिरो राधा राधैवाराध्यते मया गाने राधा गुणे राधा राधिका भोजने गतौ रात्रौ राधा दिवा राधा राधैवाराध्यते मया माधुर्ये मधुरा राधा महत्त्वे राधिका गुरुः सौन्दर्ये सुन्दरी राधा राधैवाराध्यते मया राधा रससुधा सिन्धु राधा सौभाग्यमञ्जरी राधा व्रजाङ्गना मुख्या राधैवाराध्यते मया राधा पद्मानना पद्मा पद्मोद्भवसुपूजिता पद्मे विवेचिता राधा राधैवाराध्यते मया राधा कृष्णात्मिका नित्यं कृष्णो राधात्मको ध्रुवं वृन्दावनेश्वरी राधा राधैवाराध्यते मया जिह्वाग्रे राधिका नाम नेत्राग्रे राधिका तनुः कर्णे च राधिका कीर्तिर्मानसे राधिका सदा कृष्णेन पठितं स्तोत्रं राधिका प्रीतये परं यः पठेत् प्रयतो नित्यं राधा कृष्णान्तिगो भवेत् आराधितमनः कृष्णो राधाराधितमानसः कृष्णाकृष्टमना राधा राधा कृष्णेति यः पठेत् श्रीसूर्य दुर्गा राधा देव्यार्पणमस्तु। अथ श्री आदित्यहृदय स्तोत्रम्। ततो युद्धपरिश्रान्तं समरे चिन्तया स्थितं रावणं चाग्रतो दृष्ट्वा युद्धाय समुपस्थितं दैवतैश्च समागम्य द्रष्टुमभ्यागतो रणम् उपगम्याब्रवीद्राम मगस्त्यो भगवान् ऋषिः राम राम महाबाहो शृणु गुह्यं सनातनं येन सर्वा नरीन् वत्स समरे विजयिष्यसि आदित्यहृदयं पुण्यं सर्वशत्रुविनाशनं जयावहं जपे नित्यम् अक्षयं परमं शिवं सर्वमङ्गलमाङ्गल्यं सर्वपापप्रणाशनं चिन्ताशोकप्रशमनम् आयुर्वर्धनमुत्तमं रश्मिमन्तं समुद्यन्तं देवासुरनमस्कृतं पूजयस्व विवस्वन्तं भास्करं भुवनेश्वरं सर्वदेवात्मको ह्येष तेजस्वी रश्मिभावनः एष देवासुरगणान् लोकान् पाति गभस्तिभिः एष ब्रह्मा च विष्णुश्च शिवः स्कन्दः प्रजापतिः महेन्द्रो धनदः कालो यमः सोमो ह्यपाम्पतिः पितरो वशवः साध्या ह्यश्विनौ मरुतो मनुः वायुर्वहनिः प्रजाप्राण ऋतुकर्ता प्रभाकरः आदित्यः सविता सूर्यः खगः पूषा गभस्तिमान् सुवर्णसदृशो भानुर्हिरण्यरेता दिवाकरः हरिदस्वः सहस्रार्चिः सप्तसप्तिर्मरीचिमान् तिमिरोन्मथनः शम्भुस्त्वष्टा मार्तण्डकोशुमान् हिरण्यगर्भः शिशिरस्तपनो भास्करो रविः अग्निगर्भोदितेः पुत्रः शङ्खः शिशिरनाशनः व्योमनाथस्तमो भेदी ऋग्यजुः सामपारगः घनवृष्टिरपां मित्रो
विन्ध्यवीथिप्लवङ्गमः आतपी मण्डली मृत्युः पिङ्गलः सर्वतापनः कविरविश्वो महातेजः रक्तः सर्वभवोद्भवः नक्षत्रग्रहताराणाम् अधिपो विश्वभावनः तेजसामपि तेजस्वी द्वादशात्मन्नमोऽस्तु ते नमः पूर्वाय गिरये पश्चिमायाद्रये नमः ज्योतिर्गणानां पतये दिनाधिपतये नमः जयाय जयभद्राय हर्यश्वाय नमो नमः नमो नमः सहस्रांशो आदित्याय नमो नमः नम उग्राय वीराय सारंगाय नमो नमः नमः पद्मप्रबोधाय मार्तण्डाय नमो नमः ब्रह्मेशानाच्युतेशाय सूर्यायादित्यवर्चसे भास्वते सर्वभक्षाय रौद्राय वपुषे नमः तमोघ्नाय हिमघ्नाय शत्रुघ्नायामितात्मने कृतघ्नघ्नाय देवाय ज्योतिषां पतये नमः तप्तचामीकराभाय वहनये विश्वकर्मणे नमस्तमोभिनिघ्नाय रुचये लोकसाक्षिणे नाशयत्येष वैभूतं तदेव सृजति प्रभुः पायत्येष तपत्येष वर्षत्येष गभस्तिभिः एष सुप्तेषु जागर्ति भूतेषु परिनिष्ठितः एष एवाग्निहोत्रं च फलं चैवाग्निहोत्रिणां वेदाश्च क्रतवश्चैव क्रतूनां फलमेव च यानि कृत्यानि लोकेषु सर्व एष रविः प्रभुः एनमापत्सु कृच्छ्रेषु कान्तारेषु भयेषु च कीर्तयन् पुरुषः कश्चिन् नावसीदति राघव पूजयस्वैनमेकाग्रो देवदेवं जगत्पतिम् एतत्त्रिगुणितं जप्त्वा युद्धेषु विजयिष्यसि अस्मिन् क्षणे महाबाहो रावणं त्वं वधिष्यसि एवमुक्त्वा तदागस्त्यो जगाम च यथागतम् एतच्छ्रुत्वा महातेजा नष्टशोको भवत्तदा धारयामास सुप्रीतो राघवः प्रयतात्मवान् आदित्यं प्रेक्ष्य जप्त्वा तु परं हर्षमवाप्तवान् त्रिराचम्य शुचिर्भूत्वा धनुरादाय वीर्यवान् रावणं प्रेक्ष्य हृष्टात्मा युद्धाय समुपागमत् सर्वयत्नेन महता वधे तस्य धृतोऽभवत् अथ रविरवदन्निरीक्ष्य रामं मुदितमनः परमं प्रहृष्यमाणः निशिचरपतिसंशयं विदित्वा सुरगणमध्यगतो वचस्त्वरेति सूर्यदेवाय नमः। अथ श्रीकृष्णप्रोक्तं दुर्गा स्तोत्रम्। श्रीकृष्ण उवाच त्वमेव सर्वजननी मूलप्रकृतिरीश्वरी त्वमेवाद्या सृष्टिविधौ स्वेच्छया त्रिगुणात्मिका कार्यार्थे सगुणा त्वं च वस्तुतो निर्गुणा स्वयं परब्रह्मस्वरूपा त्वं सत्या नित्या सनातनी तेजस्वरूपा परमा भक्तानुग्रहविग्रहा सर्वस्वरूपा सर्वेशा सर्वाधारा परात्परा सर्वबीजस्वरूपा च सर्वपूज्या निराश्रया सर्वज्ञा सर्वतो भद्रा सर्वमङ्गलमङ्गला
सर्वबुद्धिस्वरूपा च सर्वशक्तिस्वरूपिणी सर्वज्ञानप्रदा देवी सर्वज्ञा सर्वभाविनी त्वं स्वाहा देवदाने च पितृदाने स्वधा स्वयं दक्षिणा सर्वदाने च सर्वशक्तिस्वरूपिणी निद्रा त्वं च दया त्वं च तृष्णा त्वं चात्मनः प्रिया क्षुत्क्षान्तिः शान्तिरीशा च शान्तिः सृष्टिश्च शाश्वती श्रद्धा पुष्टिश्च तन्द्रा च लज्जा शोभा दया तथा सतां सम्पत्स्वरूपा श्रीर्विपत्तिरसतामिह प्रीतिरूपा पुण्यवतां पापिनां कलहाङ्कुरा शश्वत्कर्ममयी शक्तिः सर्वदा सर्वजीविनां देवेभ्यः स्वपदो दात्री धातुर्धात्री कृपामयी हिताय सर्वदेवानां सर्वासुरविनाशिनी योगिनिद्रा योगरूपा योगदात्री च योगिनां सिद्धिस्वरूपा सिद्धानां सिद्धिदा सिद्धयोगिनी ब्रह्माणी माहेश्वरी च विष्णुमाया च वैष्णवी भद्रदा भद्रकाली च सर्वलोकभयङ्करी ग्रामे ग्रामे ग्रामदेवी गृहदेवी गृहे गृहे शतां कीर्तिः प्रतिष्ठा च निन्दा त्वं सतां सदा महायुद्धे महामारी दुष्टसंहाररूपिणी रक्षास्वरूपा शिष्टानां मातेव हितकारिणी वन्द्या पूज्या स्तुता त्वं च ब्रह्मादीनां च सर्वदा ब्रह्मण्यरूपा विप्राणां तपस्या च तपस्विनां विद्या विद्यावतां त्वं च बुद्धिर्बुद्धिमतां सतां मेधा स्मृतिस्वरूपा च प्रतिभा प्रतिभावतां राज्ञां प्रतापरूपा च विशां वाणिज्यरूपिणी सृष्टौ सृष्टिस्वरूपा त्वं रक्षारूपा च पालने तथान्ते त्वं महामारी विश्वे विश्वैश्च पूजिते कालरात्रिर्महारात्रिर्मोहरात्रिश्च मोहिनी दुरत्यया मे माया त्वं यया सम्मोहितं जगत् यया मुग्धो हि विद्वांश्च मोक्षमार्गं न पश्यति इत्यात्मना कृतं स्तोत्रं दुर्गाया दुर्गनाशनं पूजाकाले पठेद्यो हि सिद्धिर्भवति वाञ्छिता वन्ध्या च काकवन्ध्या च मृतवत्सा च दुर्भगा श्रुत्वा स्तोत्रं वर्षमेकं सुपुत्रं लभते ध्रुवं कारागारे महाघोरे यो बद्धो दृढबन्धने श्रुत्वा स्तोत्रं मासमेकं बन्धनान्मुच्यते ध्रुवं यक्ष्मग्रस्तो गलत्कुष्ठी महाशूली महाज्वरी श्रुत्वा स्तोत्रं वर्षमेकं सद्यो रोगात् प्रमुच्यते पुत्रभेदे प्रजाभेदे पत्नीभेदे च दुर्गतः श्रुत्वा स्तोत्रं मासमेकं लभते नात्र संशयः राजद्वारे श्मशाने च महारण्ये रणस्थले हिंस्त्रजन्तुसमीपे च श्रुत्वा स्तोत्रं प्रमुच्यते गृहदाहे च दावाग्नौ दस्युसैन्यसमन्विते स्तोत्रश्रवणमात्रेण लभते नात्र संशयः महादरिद्रो मूर्खश्च
वर्षं स्तोत्रं पठेत्तु यः विद्यावान् धनवांश्चैव स भवेन्नात्र संशयः। अथ श्री राधा स्तोत्रम्। गृहे राधा वने राधा राधा पृष्ठे पुरः स्थिता यत्र यत्र स्थिता राधा राधैवाराध्यते मया। जिह्वा राधा श्रुतौ राधा राधा नेत्रे हृदि स्थिता सर्वाङ्गव्यापिनी राधा राधैवाराध्यते मया। पूजा राधा जपो राधा राधिका चाभिवन्दने स्मृतौ राधा शिरो राधा राधैवाराध्यते मया। गाने राधा गुणे राधा राधिका भोजने गतौ रात्रौ राधा दिवा राधा राधैवाराध्यते मया। माधुर्ये मधुरा राधा महत्त्वे राधिका गुरुः सौन्दर्ये सुन्दरी राधा राधैवाराध्यते मया। राधा रससुधा सिन्धु राधा सौभाग्यमञ्जरी राधा व्रजाङ्गना मुख्या राधैवाराध्यते मया। राधा पद्मानना पद्मा पद्मोद्भव सुपूजिता पद्मे विवेचिता राधा राधैवाराध्यते मया। राधा कृष्णात्मिका नित्यं कृष्णो राधात्मको ध्रुवं वृन्दावनेश्वरी राधा राधैवाराध्यते मया। जिह्वाग्रे राधिका नाम नेत्राग्रे राधिका तनुः कर्णे च राधिका कीर्तिर्मानसे राधिका सदा। कृष्णेन पठितं स्तोत्रं राधिका प्रीतये परं यः पठेत् प्रयतो नित्यं राधा कृष्णान्तिगो भवेत्। आराधितमनः कृष्णो राधाराधितमानसः कृष्णाकृष्टमना राधा राधा कृष्णेति यः पठेत्। श्रीसूर्य दुर्गा राधा देव्यार्पणमस्तु। अथ श्री आदित्यहृदय स्तोत्रम्। ततो युद्धपरिश्रान्तं समरे चिन्तया स्थितं रावणं चाग्रतो दृष्ट्वा युद्धाय समुपस्थितं दैवतैश्च समागम्य द्रष्टुमभ्यागतो रणम् उपगम्याब्रवीद्राम मगस्त्यो भगवान् ऋषिः राम राम महाबाहो शृणु गुह्यं सनातनं येन सर्वा नरीन् वत्स समरे विजयिष्यसि। आदित्यहृदयं पुण्यं सर्वशत्रुविनाशनं जयावहं जपे नित्यम् अक्षयं परमं शिवं सर्वमङ्गलमाङ्गल्यं सर्वपापप्रणाशनं चिन्ताशोकप्रशमनम् आयुर्वर्धनमुत्तमं रश्मिमन्तं समुद्यन्तं देवासुरनमस्कृतं पूजयस्व विवस्वन्तं भास्करं भुवनेश्वरं सर्वदेवात्मको ह्येष तेजस्वी रश्मिभावनः एष देवासुरगणान् लोकान् पाति गभस्तिभिः एष ब्रह्मा च विष्णुश्च शिवः स्कन्दः प्रजापतिः महेन्द्रो धनदः कालो यमः सोमो ह्यपाम्पतिः पितरो वशवः साध्या ह्यश्विनौ मरुतो मनुः वायुर्वह्निः प्रजाप्राण ऋतुकर्ता प्रभाकरः आदित्यः सविता सूर्यः खगः पूषा गभस्तिमान्
सुवर्णसदृशो भानुर्हिरण्यरेतादिवाकरः हरिदश्वः सहस्रार्चिः सप्तसप्तिर्मरीचिमान् तिमिरोन्मथनः शम्भुस्त्वष्टा मार्तण्डकोशुमान् हिरण्यगर्भः शिशिरस्तपनो भास्करो रविः अग्निगर्भोदितेः पुत्रः शङ्खः शिशिरनाशनः व्योमनाथस्तमो भेदी ऋग्यजुः सामपारगः घनवृष्टिरपां मित्रो विन्ध्यवीथिप्लवङ्गमः आतपी मण्डली मृत्युः पिङ्गलः सर्वतापनः कविरविश्वो महातेजः रक्तः सर्वभवोद्भवः नक्षत्रग्रहताराणाम् अधिपो विश्वभावनः तेजसामपि तेजस्वी द्वादशात्मन्नमोऽस्तु ते नमः पूर्वाय गिरये पश्चिमायाद्रये नमः ज्योतिर्गणानां पतये दिनाधिपतये नमः जयाय जयभद्राय हर्यश्वाय नमो नमः नमो नमः सहस्रांशो आदित्याय नमो नमः नम उग्राय वीराय सारंगाय नमो नमः नमः पद्मप्रबोधाय मार्तण्डाय नमो नमः ब्रह्मेशानाच्युतेशाय सूर्यायादित्यवर्चसे भास्वते सर्वभक्षाय रौद्राय वपुषे नमः तमोघ्नाय हिमघ्नाय शत्रुघ्नायामितात्मने कृतघ्नघ्नाय देवाय ज्योतिषां पतये नमः तप्तचामीकराभाय वहनये विश्वकर्मणे नमस्तमोभिनिघ्नाय रुचये लोकसाक्षिणे नाशयत्येष वैभूतं तदेव सृजति प्रभुः पायत्येष तपत्येष वर्षत्येष गभस्तिभिः एष सुप्तेषु जागर्ति भूतेषु परिनिष्ठितः एष एवाग्निहोत्रं च फलं चैवाग्निहोत्रिणां वेदाश्च क्रतवश्चैव क्रतूनां फलमेव च यानि कृत्यानि लोकेषु सर्व एष रविः प्रभुः एनमापत्सु कृच्छ्रेषु कान्तारेषु भयेषु च कीर्तयन् पुरुषः कश्चिन् नावसीदति राघव पूजयस्वैनमेकाग्रो देवदेवं जगत्पतिम् एतत्त्रिगुणितं जप्त्वा युद्धेषु विजयिष्यसि अस्मिन् क्षणे महाबाहो रावणं त्वं वधिष्यसि एवमुक्त्वा तदागस्त्यो जगाम च यथागतम् एतच्छ्रुत्वा महातेजा नष्टशोको भवत्तदा धारयामास सुप्रीतो राघवः प्रयतात्मवान् आदित्यं प्रेक्ष्य जप्त्वा तु परं हर्षमवाप्तवान् त्रिराचम्य शुचिर्भूत्वा धनुरादाय वीर्यवान् रावणं प्रेक्ष्य हृष्टात्मा युद्धाय समुपागमत् सर्वयत्नेन महता वधे तस्य धृतोऽभवत् अथ रविरवदन्निरीक्ष्य रामं मुदितमनः परमं प्रहृष्यमाणः निशिचरपतिसंशयं विदित्वा सुरगणमध्यगतो वचस्त्वरेति सूर्यदेवाय नमः। अथ श्रीकृष्णप्रोक्तं दुर्गा स्तोत्रम्। श्रीकृष्ण उवाच त्वमेव सर्वजननी मूलप्रकृतिरीश्वरी त्वमेवाद्या सृष्टिविधौ स्वेच्छया त्रिगुणात्मिका
कार्यार्थे सगुणा त्वं च वस्तुतो निर्गुणा स्वयं परब्रह्मस्वरूपा त्वं सत्या नित्या सनातनी तेजस्वरूपा परमा भक्तानुग्रहविग्रहा सर्वस्वरूपा सर्वेशा सर्वाधारा परात्परा सर्वबीजस्वरूपा च सर्वपूज्या निराश्रया सर्वज्ञा सर्वतो भद्रा सर्वमङ्गलमङ्गला सर्वबुद्धिस्वरूपा च सर्वशक्तिस्वरूपिणी सर्वज्ञानप्रदा देवी सर्वज्ञा सर्वभाविनी त्वं स्वाहा देवदाने च पितृदाने स्वधा स्वयं दक्षिणा सर्वदाने च सर्वशक्तिस्वरूपिणी निद्रा त्वं च दया त्वं च तृष्णा त्वं चात्मनः प्रिया क्षुत्क्षान्तिः शान्तिरीशा च शान्तिः सृष्टिश्च शाश्वती श्रद्धा पुष्टिश्च तन्द्रा च लज्जा शोभा दया तथा सतां सम्पत्स्वरूपा श्रीर्विपत्तिरसतामिह प्रीतिरूपा पुण्यवतां पापिनां कलहाङ्कुरा शश्वत्कर्ममयी शक्तिः सर्वदा सर्वजीविनां देवेभ्यः स्वपदो दात्री धातुर्धात्री कृपामयी हिताय सर्वदेवानां सर्वासुरविनाशिनी योगिनिद्रा योगरूपा योगदात्री च योगिनां सिद्धिस्वरूपा सिद्धानां सिद्धिदा सिद्धयोगिनी ब्रह्माणी माहेश्वरी च विष्णुमाया च वैष्णवी भद्रदा भद्रकाली च सर्वलोकभयङ्करी ग्रामे ग्रामे ग्रामदेवी गृहदेवी गृहे गृहे शतां कीर्तिः प्रतिष्ठा च निन्दा त्वं सतां सदा महायुद्धे महामारी दुष्टसंहाररूपिणी रक्षास्वरूपा शिष्टानां मातेव हितकारिणी वन्द्या पूज्या स्तुता त्वं च ब्रह्मादीनां च सर्वदा ब्रह्मण्यरूपा विप्राणां तपस्या च तपस्विनां विद्या विद्यावतां त्वं च बुद्धिर्बुद्धिमतां सतां मेधा स्मृतिस्वरूपा च प्रतिभा प्रतिभावतां राज्ञां प्रतापरूपा च विशां वाणिज्यरूपिणी सृष्टौ सृष्टिस्वरूपा त्वं रक्षारूपा च पालने तथान्ते त्वं महामारी विश्वे विश्वैश्च पूजिते कालरात्रिर्महारात्रिर्मोहरात्रिश्च मोहिनी दुरत्यया मे माया त्वं यया सम्मोहितं जगत् यया मुग्धो हि विद्वांश्च मोक्षमार्गं न पश्यति इत्यात्मना कृतं स्तोत्रं दुर्गाया दुर्गनाशनं पूजाकाले पठेद्यो हि सिद्धिर्भवति वाञ्छिता वन्ध्या च काकवन्ध्या च मृतवत्सा च दुर्भगा श्रुत्वा स्तोत्रं वर्षमेकं सुपुत्रं लभते ध्रुवं कारागारे महाघोरे यो बद्धो दृढबन्धने श्रुत्वा स्तोत्रं मासमेकं बन्धनान्मुच्यते ध्रुवं यक्ष्मग्रस्तो गलत्कुष्ठी महाशूली महाज्वरी श्रुत्वा स्तोत्रं वर्षमेकं सद्यो रोगात् प्रमुच्यते पुत्रभेदे प्रजाभेदे
पत्नीभेदे च दुर्गतः श्रुत्वा स्तोत्रं मासमेकं लभते नात्र संशयः। राजद्वारे श्मशाने च महारण्ये रणस्थले हिंस्त्रजन्तुसमीपे च श्रुत्वा स्तोत्रं प्रमुच्यते। गृहदाहे च दावाग्नौ दस्युसैन्यसमन्विते स्तोत्रश्रवणमात्रेण लभते नात्र संशयः। महादरिद्रो मूर्खश्च वर्षं स्तोत्रं पठेत्तु यः विद्यावान् धनवांश्चैव स भवेन्नात्र संशयः। अथ श्री राधा स्तोत्रम्। गृहे राधा वने राधा राधा पृष्ठे पुरः स्थिता यत्र यत्र स्थिता राधा राधैवाराध्यते मया। जिह्वा राधा श्रुतौ राधा राधा नेत्रे हृदि स्थिता सर्वाङ्गव्यापिनी राधा राधैवाराध्यते मया। पूजा राधा जपो राधा राधिका चाभिवन्दने स्मृतौ राधा शिरो राधा राधैवाराध्यते मया। गाने राधा गुणे राधा राधिका भोजने गतौ रात्रौ राधा दिवा राधा राधैवाराध्यते मया। माधुर्ये मधुरा राधा महत्त्वे राधिका गुरुः सौन्दर्ये सुन्दरी राधा राधैवाराध्यते मया। राधा रससुधा सिन्धु राधा सौभाग्यमञ्जरी राधा व्रजाङ्गना मुख्या राधैवाराध्यते मया। राधा पद्मानना पद्मा पद्मोद्भव सुपूजिता पद्मे विवेचिता राधा राधैवाराध्यते मया। राधा कृष्णात्मिका नित्यं कृष्णो राधात्मको ध्रुवं वृन्दावनेश्वरी राधा राधैवाराध्यते मया। जिह्वाग्रे राधिका नाम नेत्राग्रे राधिका तनुः कर्णे च राधिका कीर्तिर्मानसे राधिका सदा। कृष्णेन पठितं स्तोत्रं राधिका प्रीतये परं यः पठेत् प्रयतो नित्यं राधा कृष्णान्तिगो भवेत्। आराधितमनः कृष्णो राधाराधितमानसः कृष्णाकृष्टमना राधा राधा कृष्णेति यः पठेत्। श्रीसूर्य दुर्गा राधा देव्यार्पणमस्तु।